कस रे सारे बोभला, ई पैसा ल कइसे चोरा के भागे हस बे? बाबू, पिकनिक मनाबो कहिके गा। साले चाउर बिसाबो तेन ला तैं पिकनिक मनाए बर चोरा के भागे हस। चल घर म तोर पिकनिक मनवात हंव मैं, कतेक मनाबे तेन ला। अरे नंदा जही का रे, नंदा जही का रे, फरा उसनैया, मुठिया के खवैया। अरे नंदा जही का रे, नंदा जही का रे, नांगर जोतैया, अरसा बनैया, फरा उसनैया। अरे बाबा, का नंदा जही? कांदा खाही? कोन कांदा खाही बेटा? अरे बाबा, तहीं कहत हस कोन नंदा जही कहिके, तेही ल पूछत हंव मैं ह। अच्छा, अच्छा, वो गाना ल कथस रे बेटा? हाँ, वही ला कहत हंव। अरे नंदाई तो गे रे बेटा, का ह नइ नंदाते, सबो ह तो नंदा गे। आजकल देख ले मुठिया रोटी, अरसा रोटी, ए मन ला देखे बर नोहर हो गे। अउ हमन छोटे छोटे रहन ना रे बेटा, त हमर दाई ह ना हमन बर फरा उसनय रे बिहन्ने बिहन्ने ले। तहाँ पताल के फतका के संग म आवय, ओ गोद गोद के खावन, अब्बड़ मिठावय रे। ले देख ना बाबा, हमर घर दाई ला कहिबे त बनाबेच नइ करय। अरे बेटा, आजकल के माई लोगन पिज्जा बर्गर म भुलाए हे रे, त कहाँ ले फरा उसनही रे बेटा? तैं सही कहत हस बाबा, आजकल के जनरेशन ला पिज्जे बर्गर सुहाथे गा। अउ कभू कहिबो ना हमर दाई ला, फरा उसन डर ना दाई खाबो अइसे कहिके, त हमी ल उसन दिही साले ला। अरे का कहे बेटा? अरे छोड़ बाबा, ए सब ला तैं सुन के काय करबे? वइसे भी नवा साल आथे, नवा साल। काकर काल आथे बेटा? अरे बाबा, ककरो काल नइ आथे, नवा साल आथे, नवा साल। अरे नहीं रे बेटा, मोला नइ लागे नवा साल। मोर कना पुराना साल हवय, बने गरमथे रे ओहा, नइ लगे बेटा, नइ लगे रे, नवा साल नइ लगे। अरे भैरा डोकरा, नवा साल, नवा साल, न्यू ईयर वाला साल। हाँ, हाँ, बियर होही त लान बेटा, अब्बड़ दिन होगे नइ पिए हंव रे, लान, लान। तोर थोथना लाही रे साले भैरा, जब न्यू ईयर कहत हंव त पूरा मोर दिमाग के दही कर देच। जात हंव मैं ह, न्यू ईयर के पार्टी मनाहूं। बांटी खेले बर जाबे साले, नहीं तो एतेक जड़ बाढ़ गे हस, बांटी खेलबे रे। अरे बाबा, बांटी नहीं गा, पार्टी, पार्टी, कुकरी, दारू। काला मारहूं केहे हंव बेटा? तोर सब तो बातें करना बेकार हे, पूरा मोर दिमाग के दही कर देच। भैरा नहीं तो, जात हंव मैं अपन संगी मन सो कुकरी दारू खाए बर। अरे मत मारिहू रे बेटा कोनो ला रे, झगड़ा लड़ाई बेकार हे रे। तेकर दाई रे, ए सारा बोभला ला गोरत गोरत हलाकान होगे जीव ह। हमन इहां बिहान ले आके तीर बइठे हन, अउ सारा ह अभी ले नइ आए। अरे आत होही ना यार, तैं काबर एतेक बग्गियावत हस? नहीं रे छेदरी, तहीं ह बता। हमन सो कोनो काम बुता नइ हे कि निठल्ला अन, साले नहीं तो ए तीर आके बइठे हवन ओला गोरत दांत घपोरे। अउ तैं साला मुचमुच मुचमुच करत हवस। अरे यार, तहूं ह ना, छोट छोट बात बर रिसिया जाथस यार। अरे फंस गे होही रे भाई कुछु काम म। तैं ह ना बे छेदरी, जब देख तब बोभलेच के छरबट कुटथस। जना मना हो तोर रिश्तेदार ए तइसे। सुन रे ठेकला, हमन ओ टूरा ल नइ अगोरन, चला हमन खुदे पिकनिक मना के आ जथन। मारत हंव साले कलुआ त तोर चौहर रिला जाथे। धरे हस बे पैसा, त जाबे अकेल्ला पिकनिक मनाए। नइ धरे हंव त कइसे? पैसा मिलाए हन तेमा नइ जाबो? वही ला महूं कहत हंव रे, त समझतेच नइ हे। ओ टूरा भोभला घला ह पैसा मिलाए हवय। अउ ओला छोड़ के हमन अकेल्ला कइसे मना लेबो पिकनिक ला, तहीं बता। त फेर पैसा के कमी होत हवय। दारुए के पुरता बस पैसा हवय। अउ कुकरी ल कोन लाही बे? ओ टूरा आही तेने ह त लाही कुकरी ला। के बिना कुकरी के मनाबो, ऐं? नवा साल ला दारू बस ला पीहा त चला, टोटा काट ले साले होवा। अब नहीं भाई रे, अगोर लेथन, कुकरी बिगर नइ मजा आवय दारू ह। अब कइसे लाइन माच रे साले नहीं तोन। साले बेजत्ता होवा, बिना समझाए समझबे नइ करा। ओए दे आगे साले बेजत्ता हा। कस रे सारे भोभला, तहे काल नइ आ रहिते रे, ऐं? पूरा नवा साल ह खतम हो जा रहितिस त। चुप बे साले बैलड़िया, लटपट तो आय ल पाए हंव मैं एती बबा के मारे। आन कहत रहेंव त तान सुनत रिहिस हे। त पिकनिक मनाए बर पैसा लाने हस बे? पैसा के लटपट जुगाड़ होइस हे भाई। चल बे, लबरा नहीं तो लटपट जुगाड़ होइस करत हस। अरे लबारी नइ मारत हंव रे भाई ठेकला। मोर बाबू ह अपन ना गमछा म गठिया के सोसाइटी के चाउर लाने बर पैसा धरे रिहिस हे, तेने ल चोरा के लाने हंव भाई रे, कुकरी खाबो कहिके। सारे चोट्टा, कभू जाना जाना तोर बाबू जान डरही ना, त तोर संग हमू मन ल कुटही। अबे नइ जानय, हमर बबा ह माखुर खाइस हे कहि देबो। अबे त माखुर ह तो 10 रुपया म आ जाथे बे। तैं ह साला ओतेक ओतेक पैसा ल चोराबे, त कहाँ लबारी मारे सकबे? तोर बाबू पतियाबे नइ करे, तोइच ल मारही रे। अउ तोर संग म साले हमू मन ल मारही। अबे नइ मारय, तुमन काबर डराथा, मैं ह तो हंव ना। साला तहीं हस तेकरे डरे रे। कस रे सारे बोभला, ऐं? पैसा ल कइसे चोरा के भागे हस बे? बाबू, पिकनिक मनाबो कहिके गा। साले चाउर बिसाबो तेन ला तैं पिकनिक मनाए बर चोरा के भागे हस। चल घर म तोर पिकनिक मनवात हंव मैं, कतेक मनाबे तेन ला।